सुनव जी, आज सब्जी खतम हो गे हे। आज शुक्रवार बजार लागे हे, जाके सब्जी ले आहूं ना, तंय घलो संग चल। आज तोला बजार ले जाके बढ़िया चाट फुचका खवाहूं। रोज रोज का भांटा खवाथस, कभी त मछरी घलो खवा दे ना। आज बजार म ताजा सब्जी मिलत हे जी, ये भांटा अउ टमाटर ले लेव। हाँ, बढ़िया दिखत हे। आज मन भर सब्जी लेबो, फेर घर जाके स्वादिष्ट भाजी बनाबो। वाह जी, आज के गुपचुप त गजब स्वादिष्ट हे, मन खुश हो गे। हव, तोर संग खाए म अउ मजा आथे। जब जब शुक्रवार बजार लागही, एक बेर गुपचुप जरूर खाबो। आज के दिन त बढ़िया बितिस जी, सब काम घलो हो गे। हव, तोर संग हर दिन यहीच खुशी मिलथे। अब चल, खाना बनाबो अउ आराम करबो। चलव संगी मन। आज के वीडियो इहीं तक।